अरे कत्ते टाइम लगाथस भांची दरवाजा ल खोला। अरे बैठ ना ममा। हाँ भांची बैठा तो, चला बैठ। कहाँ गे भांची दीदी ह? घर में तो हवे ममा, का बा? जा तो भांची कुछ खा दा के लाबे, भूख लगत हे। हाँ ममा, लावत। जा जल्दी, जा जल्दी। सुन ना ममा, ममा ह कुछ खाए के मंगावत हे। अरे सब्जी तो नहीं है, जा तो कुकरी साग बनावा का, पूछ के आबे। हाँ रुक पूछत। ममा का सब्जी खाबे? अरे कुकरी उकरी साग बना दे न भांची, ले ना। एकर घर जाबे त कुकरी के हाड़ा नहीं मिले। का कस ममा? कुकरी साग भांची, कुकरी साग। फेर एकरे नाम लिस रे। का कस ममा, अच्छा से बोल। दाल भात भांची। अच्छा, दाल भात कहत रहे ममा। भारी चालाक हे दे भांची रे। अबे इसने ले दाल भात खाहूं कहाथे ममा। अरे भांची, बनत हे दाल भात। का ममा, ते भी दाल भात खाथे, कुकरी सब्जी नहीं कहते?